सोशल मीडिया पर ई छइले बा भौजी तोहर लइका बनइले बा एकदम ना बताई माई के। सोशल मीडिया पर ई छइले बा भौजी तोहर लइका बनइले बा। अरे करी माई के वाला ही तो दिन भर टेंगे कैले रहता ना मन तो जब से भइल बा वायरल भौजी के लइका बोले ला खाली